हम इतना उनकरा के इतना अपने जान से भी ज्यादा प्यार करनी ना ती जाके बतियाओ तो दूसर माई से रुक जा। आज हम ना सब कोई के से कहनी ना कहन की का कहत रहे का ये करता हो हां हई मरचाइया सुखा के उठा तनी फेकरा के हो। हां मरचाइए ना अब जिंदगी में हमरा उठावे के बटे मरद के तो उठाई के नहीं है मरचाइए उठाई त का करबू मरचाइया उठा के धर मर्द ना ना उठाए खातिर के आई त हमनी घर के ना काम बा। देखी मम्मी जी रहो बुढ़ा के नहीं लेकिन कोई ना रो दिमाग में इतना आइल ना कि का जनी का ई मेरा नु कैसे ही करतिया इतना देख देख के दाम लगता ना कि मन करता कि हम ही जहर ना उठा के मर जती भले घरवा में कल कंते दूर हो जाई। काहे जहर मार खा के मरबू हमरा करे जाए ऐसे कि तोरा काटना सबक से उतरले बानी ताकि हां सबक से उतरली मेरे बते ऐसे ना और बेटा हमर कपार पे चढ़ल हो बड़ा ने लगता कि कौन हम कर मेरा नु होए नहीं लगता कि हम कर अब हम का कहिए अब कहियो ना सकेनी कि हम का नहीं जाए द सबूर के डाली में मेवा फरेला जे बर्दाश्त कर ना तो बाद में चल के ना ओकरा के करना कि अब हमरा से बर्दाश्त उदास नहीं के ओकर ठीक बा आ तो अंजनी हमर दिमाग मत खराब कर जा हम अभी के अभी जाता नहीं हम ए जगह बस ई कहिया ना जोर खा के मर गनी ना कहिया का कह सुना ई कहिया तोहन जन कहे के सिखले हो रोज जी कह हमारी कतरा तोहन जन कहताड़ू तो का कहीं रोज रोज तो सुन सुन के तो हमार दिमाग खराब हो रहता तू अपन उ त संस्कार अपन भूलिया गइल बा तू अपन संस्कार भूल जताड़ू ऐसन दिने देखाओ तो हम के मैं संस्कार भुलाए के पड़ता सुना जाय द हाला ना करे घर के बात घर ही में रह जा देखी अपना माई बाबू ले मत कहियो हम बानी न हम देखी ना घर के बात माने घरे में रख ले दी माने हम सो आ जाई कट जाई मर जाई उ मंजूर बटे लेकिन और बेटा दूसरा संगे जाके घूमो फिरो उ ठीक बा ता जाता त वो सुधर जइहन हम तारा के नहीं ना दुख बूढ़ा दुख रखे दे थमानु ई कुल रौरे पर भाबा मम्मी जी रौरे बिगड़ले बानी ठीक बा और अब छोटे को पे ना सुधरला तो सयान हो गेलन जवान तो अब सुधरियन उ कहियो ना सुधरियन ई मत सोचली कि अब उ सुधरियो सकेला जाय द सब संतोष ले रह जनलू तू घर के काम कर उ जाता तो का जाय त खुद उस हां हम तो घर में काम करे खातिर भी हम नौकरानी हनी ना हम काम करे खातिर आइल बानी आ उ माई से मिले जाता उ महारानी जी से मिले जइहन आ रहियन बतियन फोन से आवत न तब हम बताओ तनी करे के ओहन ना त खुद अब सुधर जा तू का टेंशन ले ले बुझाता कि सुबेरे सुबेरे गइनी है त देखत तनी कि पूरा झाड़ उड़ के जातन मिले खातिर का कौन माई से अरे ना माई से त मिले ना गइलो की हो बलोकवा में गइलो की यार रोवा अब हमरा बुद्धि मत सिखाई सब हम देखली है सुननी है अब हमारे के लगन सिखावे मम्मी हमारे ठीक ना साजी के नहीं है ना घरे पहे आवे त लाठी एगुरा भुया ना गिरी उनका पिठास पर लाठी गिरी अरे मारे अगर कुत्ता दुआर छोड़ दी त सुधार जइया देखिए ना बिजली के माला कुत्ता लुआट लड़ रहा तैसा उ मार मरे ना उनकर सुधार जे ने बेरा तू टेंशन मत ल आ देखा घर के बात घरे रह दिया नैहर तक मत अपना पेठैया ये बात के ना सुधार जाई फिर हमनी घर दुआर हो उ सुधार जाई झगड़ा लड़ाई मत अपना माई बाबू से लगाइयो ना लगैबू ना कहबू ना कैसे कहती मम्मी जी रहो समझावे के रहो तेगो मेरा कोई मेरा नु सोचेला कि हमार मरद कोई और से बतियावे बताई ना कोई मेहरा ना सोचला काठो का सवत बिराजेली बुझा कर ना देखी अब का करबू अब अपना घर के बात करा कि गली में उड़ाइबू त धतिया ओकर उड़ी त अच्छा ना लगी कभी कि हमारे जैसे मेरा नु भी कि तो हम घर में कह के रह जतनी दूसर मेरा रहित त का से का होती ए स्कूल बात करती ना काहे के करा घर से का हो जाता टे केस भी हो जाता लड़ाई झगड़ा सब हो जाता एही से हम तारा पे खुश बानी कि हमर पतो लायक मिलल बिया कि हमरा घर ही घर के बात घर ही में रह जाता ठीक बाटे जैसे रो काम हो सही करम ठीक बा जा बाप रे कितना हम ये बोझा लेके चली जब ले हम पैदा लेनी तब तो हेने से ना होने से ना हेने से ना होने से खाली सला कपार हमरा बोझे ढोत हमारा बीत गई का होलो चुप रे का हो गई का ना हो गई माथा देखता कि सोनकर बा हमार बुझा लगे हमरा रांची जाए के का धंधा लागल बा काहे अबे के बारन ना लाइक पैदा ले ले बार हम ना जनी ना कि बगवा ना लाइक पर तो जन्मते के जहर दती मर गई त अगर नीमक चटा देते मर गई त ई दिन ना देख पड़ रही हमरा बुझा न कब हथकड़ी लागल विध लागल बा हमनी के हथकड़ी हां हथकड़ी ना हथकड़ी अच्छा हथकड़ी ये कहो ना हां ई है भौजी ठीक है ना बात कहत है क्या करी बाबू अब हमरा पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण कुछ नहीं बुझा तो भौजी बात सही है ना कहत है ना ना समझाइबू जाऊं का के ना समझाई जाई
तो हमनियों के तो जेल में अब तो चल देख जेती बबुआ समझौले बानी अब मानत हाँ? ये का करत ये तो समझौले बानी बबुआ ओकरा के ना समझे उ तो एहू आदमी के फांसी पर चढ़ा दिया आ के जन बुढ़ावा कहाँ रहता ऊ तो हमरा महुआ के भइल बा ऊ हमार सारा बोझा हमरा के पर बुढ़ा देल बा अपना के पर तो एगो बोझा नहीं खेले सात पाँच के बोझा कपार पर लाठी होला आगे को आदमी ले लिया तो कुछ बोझा हलुका न जाई रे हमार तब का अरे भगवान देख ले कहाँ गइल बा तू चल ले हवे ये बुढ़ऊ के ना हाँ। अरे बुढ़ा तो बुढ़ा बाबा मौगा मौगा का तो मार पहिन के झमका के गइल हवे ना हम तो ना देखलन कहां हम तो कहनी बाबा के बलोक पर गइल के ऊ कहत कि ना कोइले मिले खातिर के गइल बा हम का करब ओ ये तब तो हमन के फंसा दी अपन हारल मेहरी के बारे कोई से ना कह जाला जबला पुत्र को पुत्र भौ दे लेकिन माता को माता ना हो सकेली अब कैसे अपने बेटा को उल्लंघन करी रे बाबू आगत बुझाते नहीं के बात सही है। अकेले बुढ़ा दुश्मन के कहा मरद बिलाई गइल बड़ुए नेटुआवा मरद रे हमरा क्रुआ परवान परंजी कोले बासरे के बेटा पतो सब मिल के आई मरे खातिर के कहा गइल बड़ू फट पड़ता वो नहीं बगैचा में के जाता वो नहीं आ चल देखते बारे बाप रे बाप बचो ये बच देखते बड़ा बुझा तो ना हमारा कपार पर पानी दिया था आई मेरे गेहूं बेच के सुतल बन हो बुढ़ाऊ अरे अरे हमारा कपार पर पानी दिया था आ तू बुझा गेहूं बेच के ये सुतल बड़ा भोय पे नाक मारा तारा निर्भेद सुतल बड़ा कहिया से जाग रहल हव इनका जनाब थोड़े बा का हो गेलो रे क्या हो गइल ह हौ पतो हाथ करे लगा के फेर में पड़ल बिया ले ले बड़ा ना हाथ ना बबुआ के कि नाटक करत रहन गइलहन पहिन ओढ़ के मार दुल्हा लेखा बन के साज बाज के गइलहन मार पेंट पाली सब मार के कालना की मेथू सेंट पेंट मार के गेलो ससुर कहां गेलो के कौना के लग रखले बड़ुए आ उ कतनो समझात नहीं मानत नहीं के आ कहत अपन माई बाबू ले कह के बुढ़ावे भवानी के हाथ करी लगाई हमनी के फांसी सदा पर चढ़ गई फांसी पर तो टेंशन में मर जी फांसी न जग जाए के हां सब कोई के तो घरे बाती हम कहत रे बुढ़ा तोरा बुझात नहीं के आई हो दादा ये तो ससुर हमने का जिंदे फांसी पे चढ़ा दी फैसल बेटा ना लायक निकल गइल ना कि अब हमरा नाक का लग सफा छुछुंदर हाल हमनी के भइल बा बुढ़ा काहे न के समझाओ तो करा के हो कहां गइल बा के कहा नतिया ऊपर पड़ल बड़े जाके बड़ कोने कहाँ ऊपर बड़े? पड़ल त ठीक हो कहां बा जाई। कोई बा भेंट करे तो ने का जानत हम का जानते नहीं ए बुढ़ा वो आत्मा के माई बाबू दान दहे दे के आ बिया कसा कितना सुगर बिया आ अपने फांसी लगा ली तो हमनी के का हाल होई हो सब हमने बात है। हां हम मर जाए तो हाय ना जाए मर जाए तो परान अपना निकलता पता ही पता परान ना तो पता ही पता परान ना जाता इनका जना तो थोड़े कि जेल के खिचड़ी खाए के पड़ी हमनी के हाथ कौड़ी लग जाई हां आवे दाजू ओकरा के आज कोनो उपाय न कर खाली आवे तो कतर हमारा अब तक के घरे भइल करे जा हमरा हाथ ना में धर कतड़ुए इनकरा का कि आप दावे जाने आ जाने के लिए बड़ी खाली त ए बड़ी त आज तबे ना ओकरा के हम समझाए में समझाया के नहीं के हाँ। ओकरा के मार के गोड़ हाथ तुर के तो बैठा देबे घर में नहीं तो ओकरा के घर से बगेट देबे के बा ओनिए मर जा कहां देबे के बा बहरी जाऊ ही हां त आवे दे ओकरा के चलो चलो चला एकदम उठल